तो दोस्तों देख लो हम लोग कहाँ पर आ चुके हैं। इधर पहाड़ी इलाका में हिंदी तो कौन बामुना मन बुझा पे हमरा घुरवासी थी पार टार जाबर ना करी टाटी पार हो बांगाल बॉर्डर थी। तो अब जामो ना नहीं जामो ये खाली को खाली हम डरो लगे आज का लेकिन जहाँ पामो हम तम केरकम लगे जामो एखाना काना से थी যাবার মানে কি ঠিক আছে আমার ফটো দেখান দি। তো বস এই টেল্ডিং মারবার তানে করি যাবার তানে এলা গোটে প্লেয়ার লা উপার। তো যাই হোক দেখা যাক কি হয়েছে নি হয়েছে যেই দু ভরসা করে যেই কোকরা হওয়া লাগবে এটি অল্প প্লেয়ার লা আসেন দেখেন প্লেয়ার লা আসো আসো। তো দেখা যাক আমার কি করা পেয়ে যা पर हम जा हनी काटो काटो की कबे एकदम बाप रे एक बार तुम्हें हम काटोला देखा दी लोग काटोला देखो जूता फुता एक बार ढोया ले काटो तुम्हार निकलबे नहीं एकदम काटोला गेचे गेल जूता ला हमार सब देखा पाबे सब भाई। और बाकी जेरम पर सरम न पार हम ऊपर चढ़वार चेष्टा करी हमार देखो पार हम ऊपर पीछे एकदम काटा काटा एकदम चरमो नहीं बस। तो हमरा चोरी ताले पार हम चरमो होगा আমরা পার हम चोरी অল্প কি হয়েছে নি হয়েছে দেখা যাক কি বিজয় বলিস রে তুই মনে না তোমরা অন্য সাথে আসবেন না শর্টিং লিম না তোমার একেবারে চলে আসেন দিদিরা ভেকেন তারপর মুই আসি একলাই মোর শর্টিং লিবেন অল্প এগুলা বুঝে নি এই দুপাশ ওখানে চোর মজা হনে আলাই मुझे वो दे सो गाइस आ जाओ चलो चलो देखिए कैसा नजारा है। ওটা তো কইছি अब যেই কি হয়েছে নি হয়েছে লোধানো খুব পুরো চিলচিলাতে ধূপ কেরম লাগবে নি লাগবে তোমাকে পারহানো বুঝি চড়াইল না এলাকার নজারাটা দেখি তোমাকে বাপরে शानदार जाओ हमरा सियाल देखा पे भेड़ है तो मगजू देखा তোমার नजारा देखा पाबे ना देखो दी धोती আছে একদম ये बादला देखो बाजी से